दुर्गादेवी समेत श्री चामुंडेश्वरी देवतामन्त्रस्य चामुंडेश्वरी देवता प्रीत्यर्थम् अस्मिन् दिने पुष्पयानांग अस्मिन् दिने सेवातत्त्वस्य यजमानस्य कोटि गोत्रोद्भवस्य अनुराधा नक्षत्र नरेंद्र नाम देश भरणी नक्षत्रे लावण्य नाम है हस्ता नक्षत्रे ऋषिक विहार नाम देश उत्तराभाद्र नक्षत्रे विराट सम्मी नाम देश सह कुटुंबस्य क्षेम ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं शामंति गोत्रोद्भवस्य हस्ता नक्षत्रे पुनीत नाम देश मृगशिरा नक्षत्रे सहना नाम देश रोहिणी नक्षत्रे किरण नाम देश बड़े गोत्रोद्भवस्य जयशंकर नाम देश तस्य कुटुंबस्य कोटि गोत्रोद्भवस्य शांतम नाम देश श्रवणा नक्षत्रे अमरनाथ नाम देसाय अनुराधा नक्षत्र प्रियंका नाम यह है रोहिणी नक्षत्र वर्णवी नाम देसाय अश्विनी नक्षत्र लक्ष्मी मिथुल नाम देसाय आल गोत्रोद्भवसाय रामे नाम देसाय भरणी नक्षत्रे मेष राशो जातस्साय सुदर्शन नाम देसाय कृतिका नक्षत्रे मेष राशो जातस्साय नवीना नाम यह है श्रवणा नक्षत्रे मकर राशो जातस्साय शुभे नाम देसाय चंद्रमावा अपां पुष्पा पुष्पवान् प्रजावान् पशुवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति अग्निरों शान्तिः शान्तिः ओम ऐं ह्रीं श्रीं ओम श्रीमात्रे नमः गणपति बोलता नमः अंदर श्रीमात्रे नमः श्री महारात्रे नमः श्री महारात्रे नमः श्री सिंहासनेश्वर्ये नमः चिदग्निकुंड संभूताये नमः ब्रह्मांड मंडलाये नमः चंपकाशोक पुण्डाक सौगंधक रसत्कजाये नमः गुरुविंद मणिश्रेणी करत्कोटीरमंडिताये नमः अष्टमी चंद्र विभ्राजधरिक स्थल शोभिताये नमः मुख चंद्र कलंका पामृगनाभि विशेषिकाये नमः वदन स्मर मांगल्य गृहतोर्ण चिल्लिकाये नमः वस्त्र लक्ष्मी परिवाहादरण्ये नाभलोभलोचनाये नमः नवदिताये नमः इंगा इनकल्पो सैड अस्याये ಅಲ್ಲ ದೇವರು ಬರೋದು ಯಾಡಚ್ನ चाकरिये नमः रामाये नमः देव अर्पणतर्पिताये नमः सद्यप्रसादिन्ये नमः साक्षिवर्जिताये नमः विश्वसाक्षिणे नमः साक्षिवर्जिताये नमः षडङ्गदेवतायुक्ताये नमः षट्पुण्यपरिपूर्ताये नमः गायत्रे नमः याहुत्ये नमः सन्ध्याये नमः निषेविताये नमः प्रतिपादनाये नमः अय्ये नमः पंचकोशान्तरस्थिताये नमः निशीम महिमने नमः नित्ययौवनाये नमः सारण्ये नमः मदगौर्णिदारक्ताक्षे नमः मदपाटलकण्डत्वे नमः चन्दनद्रवमदिग्धाङ्गे नमः चाम्पेय कुसुमप्रियाये नमः शुक्लवर्णाये नमः मज्जासंस्थाये नमः हरिद्रान्नैकरसिकाये नमः सहस्रादलपद्मस्ताये नमः सर्वायुधराये नमः शुक्लसंस्थाये नमः सर्वोदनप्रीतचित्ताये नमः स्वाहाये नमः अमद्ये नमः श्रुत्ये नमः अनुत्तमाये नमः पुण्यलभ्याये नमः कुलोमाचार्जिताये नमः परपरालकाये नमः विद्याये नमः सर्वव्याधिप्रशमन्ये नमः अग्रगण्याये नमः कलिकल्मषनाशिन्ये नमः कालहन्ते नमः ताम्बूलपूर्णमुख्ये नमः मृगाक्ष्ये नमः निताक्ये नमः मृडान्ये नमः नित्यतृप्ताये नमः नियन्त्रे नमः मैत्रादिवासना वासनालवाये नमः पराशक्त्ये नमः प्रज्ञानगणरूपिण्ये नमः मत्ताये नमः महाकैलासनिलयाये नमः महनीयाये नमः मृडानामृतो
महासाम्राज्य सारंगे नमः आत्मविद्याय नमः महाविद्याय नमः विद्याय नमः देविताय नमः षोडशाक्षर विद्याय नमः त्रिकोटाय नमः कामकोटिकाय नमः राजकिंकरी भूतामला कोटिदेवताय नमः स्थिताय नमः चंद्रनिवाय नमः कालस्थाय नमः इंद्रधनुप्रभाय नमः उदयस्थाय नमः हरिप्रज्ञाय नमः अनन्तरदीपिकाय नमः दाक्षायिण्ये नमः हन्त्रे नमः रक्षयज्ञप्रभाय नमः द्वैताय नमः वेदवर्जिताय नमः सुधाय नमः वसुदाय नमः परमात्मैकस्वरूपिण्ये नमः नमः ब्राह्मण्ये नमः ब्राह्म्ये नमः ब्रह्मानन्दाय नमः रूपाय नमः आशारूपाय नमः सेनाय नमः भावाभाववर्जिताय नमः शिवाराध्याय नमः शुभकर्ये नमः शोभनासुरभागत्ये नमः राजराजेश्वर्ये नमः राजदायिन्ये नमः वल्लभाय नमः राजकृपाय नमः राजपीठनिवेशितनिजाश्रिताय राज्यलक्ष्मी नमः भोजनादाय नमः चतुरङ्गबलेश्वर्ये रामराज्यदायिने नमः क्षिप्रप्रसायिन्ये नमः समाराध्याय नमः महिर्महासुदुर्लभाय नमः त्रिवर्गनिलयाय नमः त्रिपुरमालिन्ये नमः गुणालम्भाय नमः आत्मारामाय नमः गुणासुत्ये नमः यज्ञप्रियाय नमः यजमानस्वरूपिण्ये नमः धनादिक्षाय नमः विप्रियाय नमः विश्वप्रवणकारिण्ये नमः विद्रुमाभाय नमः विष्णुरूपिण्ये नमः योनिनिलयाय नमः कुलरूपिण्ये नमः वीराय नमः नादरूपाय नमः अनर्घ्यकैवल्यपदादायिन्ये नमः तुलिमत्ये नमः मनस्विन्ये नमः मंगलाकृत्ये नमः जगद्धात्रे नमः विशालाक्षे नमः प्रगल्भाय नमः परामोदाय नमः धूमकेश्ये नमः भद्रण्ये नमः पंचयज्ञप्रियाय नमः पंचम्ये नमः पंचसंख्योपचारिण्ये नमः शाश्वतैश्वर्याय नमः शब्दमोहिन्ये नमः धनसुदाय नमः धर्मण्ये नमः लोकातीताय नमः गुणातीताय नमः श्यामात्मिकाय नमः लीलाविनोदिन्ये नमः सुखकर्ये नमः सुवासिन्ये नमः अशोभनाय नमः हिन्दुकर्मसन्तुष्टाय नमः दूराम्बिकाय नमः श्रीमलिङ्गर्ये नमः ज्ञानगम्याय नमः योनिमुद्राय नमः विगुणाय नमः त्रिकोणाखाय नमः अद्भुतदारिद्राय नमः अभ्यासातीशाय यज्ञाताय नमः अज्ञानकरुणामूर्तये नमः अज्ञानन्द्वान्तदीपिकाय नमः श्रीचक्रराजनिलयाय नमः श्रीशिवाय नमः ललिताम्बिकाय नमः ऐं ह्रीं श्रीं ओम ललिताम्बिकाय नमः श्री महादेव्ये नमः ललिता सहस्रनाम स्तोत्रपठनं संपूर्णम् इसको बर्ताव वाद्य వెళ్ళిపోయా దాంట్లోకి వేయి ದೈವ ನಮ್ಮದು ದೈವ ईश्वर के अर्धांगी ललिता ललिता श्री ललिता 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 जय ललिता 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 जगन्माता शंकर श्री करिष्यामि ब्रह्म के रानी शंकर श्री करिष्यामि
विरानी परब्रह्म के तुम प्रिय रानी विश्वमाता जगदात्री विरागिनी विश्वमाता जगदात्री विरागिनी इत्यादि ब्राह्म्यादि सप्तमात्रगा श्रीमच्चामुण्डेश्वरी देवताभ्यो नमः कामाक्षुम्भः श्री शोभराजेश्वर स्वामी देवताभ्यो नमः ऋषिक भैरवी गुरुदक्षिणामूर्ते काल भैरव वाराही देवताभ्यो नमः नित्योत्सव क्षोत्सवासोत्सव संवत्सरोत्सव उत्तरोत्तर अभिवृद्ध्यानि भवन्तु महानित्यो निगुण्डं तदास्तु जय विजय भव देव देवोत्तम देवता सार्वभौमस्य अखिलांड कोटि ब्रह्मांड नायिका है महादेव्या है महिषासुरमर्दिनी संकीर्तन रागमौधार्या महादेव्याः महालक्ष्मी संकीर्तन रागमौधार्या महादेव्याः डक्कानादमौधार्या मोदकं सदा विमुक्ति साधकं कलाधरा वसन्तकं विलासि लोकरक्षकं नायकैकनायकं नतासि दैत्यभञ्जकं नतासि तादितारकं नमामि तं विनायकम् न तेतरादिभीकरं न बोधिरादिभास्वरं नमस्सुरादिनिर्जरं नतादिकापरुत्तरम् सुरेश्वरं निधेश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परस्परं निरन्तरम् समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं नरेन्द्रराजमानवं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं नमस्करों विभास्वरम् अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणम् प्रपञ्चनादिभूषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराजवारणम् नितान्तकान्तदन्तकान्तदन्तकान्तमान्तरम् अचिन्त्यरूपमन्तराय कृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां त्वमेकदन्तमेव कं विचिन्तयामि सन्ततम् महागणेश पञ्चरत्नमादरेण योन्वितं प्रजल्पितं प्रपादके मृगस्वरं गणेश्वरम् घोषदां सुवायुधां सुसुप्रधार्या दशपूर्वेषां दशापरेषां तद्वंस्यानां सर्वेषां पितॄणां शाश्वत ब्रह्मलोक सिद्ध्यर्थं श्रुत्यागम स्मृति पुराण इतिहासोक्त सकल फलावभ्यर्थं అగ్నిష్టోమాది క్రతుఫల సిద్ధ్యర్థం ఈ పుష్పయాగాన్ని చేసిన వారికి సేవాకర్తలకు దశపూర్వేషాం 10 సంవత్సరాల ముందు 10 సంవత్సరాల వెనుక వాళ్ళు పితృదేవతలు శాశ్వతమైన ఆ మహాదేవి యొక్క ప్రాప్తిని పొందుతారంట, అనుగ్రహాన్ని పొందుతారు. అటువంటిది అగ్నిష్టోమాది క్రతుఫల సిద్ధ్యర్థం సకల యజ్ఞాలు చేసిన ఫలితము ఈ పుష్పయాగం వల్ల జరుగుతుంది. తీర్థయాత్రలు అనేక తీర్థయాత్రలు చేసిన ఫలితము ఈ పుష్పయాగం వల్ల కలుగుతుంది. కాబట్టి ఇటువంటి పుష్పయాగము చేసినటువంటి సేవాకర్తలకు ఆ బ్రాహ్మ్యాది సప్తమాతృకాదేవి సమేత చాముండేశ్వరి దేవి మన ఈ కోలార్ పట్టణంలో మీకందరూ కూడా కన్నుల పండుగగా ఈ పుష్పయాగాన్ని జరిపించి మీకందరకు ఈ యొక్క యాగాన్ని చూపించే ఇది ఆ సేవాకర్తలకు కలగజేస్తారు. కాబట్టి సదా ఆ పార్వతి ఆ యొక్క బ్రాహ్మ్యాది సప్తమాతృక చాముండేశ్వరి సదా ఆయుర ఆరోగ్య ఐశ్వర్యాలు ప్రసాదించాలని
మీకందరికి కూడా ఇక్కడ చేరిన వాళ్ళందరికీ కూడా ఆ తల్లి అనుగ్రహం కలగాలని మా యొక్క ఆశీర్వాదం. ధనం ధాన్యం బహుపుత్ర లాభం శరసంవత్సరం దీర్ఘమాయు. శ్రీ బ్రాహ్మ్యాది సప్తమాతృకాదేవి సమేత చాముండేశ్వరి అనుగ్రహ ప్రసాద సిద్ధిరస్తు. ತಗೊಳ್ಳಿದು उत्तरां देवयाज्यमाजासे भूयो अविष्करणमाजासे दिव्यन्तामाजासे विश्चम्प्रियमाजासे यदसेन अभिशाजासे तदस्यां तद्रुद्याद तदस्मै देवराजन्तां तदग्निर्देवो देवेभ्यो वदते वयमग्निर्मानुषाः इष्टं च वेदं च या वा पृथिवी अगुं ओम अग्निर्नपादकृतिकाः नक्षत्रं देवमिन्द्रियम् इदमायामि चक्षणम् अभिषादहोत्रः यस्य भान्तिरश्मयो यस्य केतवः यस्येमा विश्वोपगामि सर्वाः सकृतिकाः अग्निर्नो देवस्तुभिते ददातु ओम जातवेदते सुनवामसोमराजे यतो निदहाति वेदः सरः परुषदति दुर्गाणि विश्वनावेव सिन्धुं दुरितादिग्गे आवागिदेवताभ्यो नमः आनन्दमय कर्पूरमङ्गलनीराजनं दर्शयामि हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव ಸ್ವಾಮಿ ಇವತ್ತಿನ ವಿಶೇಷ ಸ್ವಾಮಿ ಕೋಲಾರ ನಗರ ದೇವತೆ ಶ್ರೀ ಕೋಲಾರಮ್ಮ ದೇವಾಲಯದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಅಮ್ಮನವರಿಗೆ ಬಹಳ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಮಹಾಭಿಷೇಕ ವಿಶೇಷ ಅಭಿಷೇಕ ನಡೆದಿದೆ ಅಮ್ಮನವರಿಗೆ ಮತ್ತು ಪುಷ್ಪಯಾಗ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೆದಿದೆ. ಭಕ್ತಾದಿಗಳು ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಬಂದು ತಾಯಿ ದರ್ಶನ ಪಡೆದು ಅಮ್ಮನವರ ಅನುಗ್ರಹ ಪಡೆದಿದ್ದಾರೆ. ಉದಯ ಪೂರ್ವ ಅಮ್ಮನವರಿಗೆ ಗಣಪತಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಯಿಂದ ಪ್ರಾರಂಭವಾಗಿ
ಚಂಡಿಕಾ ಹೋಮ, ದುರ್ಗಾ ಹೋಮ, ನವಗ್ರಹ ಹೋಮ, ಗಣಪತಿ ಹೋಮ ಮತ್ತು ಅಮ್ಮನವ್ರಿಗೆ ಮಹಾಪೂರ್ಣಾವತಿ, ಕುಂಭಾಭಿಷೇಕ, ಪ್ರಾಕಾರೋತ್ಸವ ಸೇವೆ ಎಲ್ಲ ಅಮ್ಮನವ್ರಿಗೆ ಬಹಳ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ನಡೆದಿದೆ. ಎಲ್ಲ ಭಕ್ತಾದಿಗಳ ಸಹಕಾರದಿಂದ ನಡೆದಿದೆ ಮತ್ತು ಕಟಾರಪಾಳ್ಯದ ನರೇಂದ್ರ ಅವರು, ಗಂಗಣ್ಣ ಅವರು ಈ ಸೇವೆಗೆ ಮುಂದೆ ಬಂದು ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಾರ್ಥಕವಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ಚೆನ್ನಾಗಿರಬೇಕು ಅಂತ ಆ ತಾಯಿಗೆ ಈ ಸೇವೆ ಮಾಡಿಸಿದ್ದಾರೆ.